चल। ए चुचरी, कहाँ हस बहिनी? आ ना वो। आ ना वो। कतिक ले गोबर बिन डारही टूरी ह, आतिस नी। ए चुचरी। आ ना वो। अब मैं टूरी फुलझड़ी रे, मैं टूरी फुलझड़ी। ए मटमटहीन। काय हो? कइसे करथस तेहा? काबर मोला बड़ चिल्लात रहे, गोबर बिनत रहे, गोबर बिने नहीं देते तो। कते डहन गे रेहेस गोबर बिने ला? हम तो भाटा कोती के ऊपर मैदान तिहा गे रहे। कतिक अकन ला हस ओ? हाँ? कतिक अकन ला हस? देखबे हो? हाँ। खाना वो। उतार वो। छी वो, अच्छा आथे वो। कइसे पियर पियर दिखथे वो? अउ ओमे माछी घलक झूमत हे। त तुंहर गोबर में चांटी झूमथे हो? नहीं झूमे वो। तब इमे घर लिपे तेहा वो? अई त ओम नी बने हो। ओमे एहा, एहा, सुन ना, सुन ना, सुन ना बहिनी। दे, एहा ना आदमी के गोबर ला बीन के ला हे, अउ उही में अपन घर लीपहूं कथे, छी। त ओमे गोबर भी नहीं, ओमे लीपे भी नहीं बनी का हो? ओमे नहीं लीपे वो। अई, त तुंहर गोबर ला देव ना आधा ला। हमन नहीं देन वो। हाँ? चोरा डारबे तेहा। नहीं देव। हाँ, हाँ, जा न तेहा बीन। मैं एक नाचत मोर मजा नहीं हो, एक कन नाचबो का? मटमटहीन तो हवस, नाच डार न। टूरा मन देख के मटमट मटमट करत रथे। असना ना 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 हो ना ना हो ना ना। अई त तुमन काबर नी नाचो दाई? हमन ला नहीं आय वो तोर असन नाचे ला। नहीं आय वो? नहीं आय। त मोला बड़ काबर चिल्लात रहे, गोबर बिनत रहे, गोबर नहीं बिनन दे। ए, सुन ना, अरे आरती अउ राज हा आय हे स्कूल जाबोन कहिके। कोन अउ आरती, कोन राज? मैं हरों आरती। आ दे। ए, मोर ती ला देख, मैं हरों आरती। ई नान नान बेंदरू बेंदरी मन से मोला पढ़े बर लेगहू वो। नान नान नहीं हे वो, बाढ़े ल नहीं सके मन हा। ए तो निचट फाफा सही हावे। खाए नहीं काते टूरी हा। अउ ए रेमटू झिटका तो बरोबर मेसा नहीं जामाथे। आथे, ओ दे दिखथे का कनी। एक कन फोकिया हे। हाँ। मैं नहीं जाऊँ एकर मन से पढ़े। नहीं, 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 जाए लगी तो जाबो ना वो। हमर सुन ना वो, सुन ना वो। चल, चल। उहाँ ना अब्बड़ स्मार्ट स्मार्ट टूरा मन आथे। ऐसने पहले नहीं करते फूफू। पहले जा रहे थे दाई। ए त इसने चुंदी वाले घला आथे वो। इसने ब्यूटीफुल ब्यूटीफुल आथे वो। हाँ, काला डायमंड। हाँ। तो रइसे। चलन जाबो त दई जल्दी। जाबो? देखे, एला भी भारी जल्दी हो गे। चलो, चलो, जल्दी चलो। कहा थी मट, मट। ले ना, अच्छा, जाबो, चल। ले चल, हाँ, जल्दी। अब मैं आगू म रहूं। त तिही काबर हो? टूरा मन ला देख डारबे हो। त हाँ। अउ हमन हा? वाह, तुम ना आलू भजिया खाओ, पीछू डान वो। मैं आगू म बैठूं, चलो। ले चल अगवा। हाँ, ले चलो, चलो। चलो आरती, जाबो स्कूल। हाँ। या रे तुम्हारे स्कूल वो? हाँ। हाँ? अतिक जल्दी आ गिन का? हाँ, ज्यादा दूर नहीं हमर स्कूल हा। त ये तो खंडहर सही दिखथे हो। पुराना हो गे स्कूल, इकर स्कूल हा, इकर सर कंजूस हावे। मैं नहीं पढ़ों दादा। सुनत हस? वो पुराना वाला खंडहर में कुकुर दब के मरे रहिसे। यहाँ हमी मन ला दबा के मार दिही दादा। कोन मारही हमला वो? ई नान नान झिटकू झिटकी मन। एमला तो हमे मन दबा के मार देबो। त झिटकू हावे, एमला तो हमन दबा देबो। अरे कहाँ के? सुन ना वो। हाँ। त यहाँ त एको झन टुरा मन नहीं आए वो, मोर जैसे टुरा यही कथो। आही ना वो। अही मने? अही। हाँ, पहले ले देख रहा, बैठ। हाँ, ले चल बैठो। ए डहन, ए डहन, ए डहन, ए डहन। त ओकर का हो गे हो? ओ टुरा मन बैठे हुआँ। त टुरा मन बैठी त मैं पहली देखूं कथो त। त एकरा बैठ के देखबे नहीं हो। इका बैठूं? हाँ। हाँ। ए टुरी ल हटे ल कहि दे नी, तू आ जा। नानचुन हे, बैठो, तू उड़ा मत जाए कथो। ले जा बैठ। ए माइक ल धर। हाव। बने तो घल बैठते सो। कैसे बिजली दांत ल दिखाई। त बने बैठे हो का दाई? उनकर सर आवत होही वो। मोर भैया ल पटकबे रोगहा। ना सोचे। अउ मारना नोनी, अउ मारना वो। टेट कटे पर रानी तो अउ भैया ल मारथे। रोगहा। जतिक के नहीं ततिक के मारत हे साले। वहा दे देख ले एक झन ला। भारी फाइटर बनत हे। गिज्ज ले करथे। धोनी। अपन दारी दू दू झन होगे हो, तहन पावर बता सो। ज्यादा चपर चपर मत मार, नहीं ते बीच के दांत में दबाहूं ना, तड़बे घला नहीं। वैसे दिखत तोर दांत हे स्पेशल। बैठ भैया। ते मोला मारेस ना रे? हव रे। देखा देन बे, कैप्टन ला बलात हूँ बे। जा न बुला न ता रे। अरे बलात हूँ। कहाँ ट्रैक्टर ला लात हो कथे भैया? हाँ, धान मींज बे ट्रैक्टर ला लात हूँ। कैप्टन ला बलात गा, त ट्रैक्टर ला लात हे गा। अच्छा, बुला ले, जेला बुलाबे तेला बुला ले। हाँ, बलात हन। अच्छा, बुला ले। हाँ, बलात हन। ए कैप्टन भैया गा, कहाँ गा? माँ कसम रे, का मछरी होही रे? मोला लगथे ना, ये झिंगा लाला होही। हाँ यार, इही म जादा ना गुदा रथे, अइसे लगथे। अब ना, अब मैं ना अचानकपुर के घुरवा म खेलथों यार। कोन रे बाहिर बइठे ते? ओहो, मोर गरी म गिंधोल धर ले रे। कोन बे बाहिर बइठे ते? त तरिया पार में सरसर ले मड़ाबे बे। अरे यार, देवारी कुम्हड़ा कोचइया, ठारन नी पइस। ए रे ना। हाँ। तोर गैस में हाँ। मोर गरी दब गे साले। तोर गरी दब गे? चल, एकर जिके लग। चल, ती। ये। ती, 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 ती। हाँ। मोर लगथे बे गिंधोल दबा हे। सुन ना। बड़े वाले होही का? हाँ। सुन ना, कहाँ जात हस रे? वाह, मैं तो स्कूल जात रहेंव कैप्टन। स्कूल? त जी। अरे यार, गिंधोल ला बाद में देखबो। हाँ। चल बा, स्कूल जाना है ना? चल जाबो। चल, चल, चल। चल, चल। चल। कैप्टन। ये रे। हाँ, इधर रे। अब वहाँ दे, टेड़गा पोटका वाले का लिखा है यार? कइसे भांटो, पेंटा ला लिखे नइ आय रे? हाँ ना। ए डाहन लिखा है पाद साला, अउ ए पर लिखा है साला पाद। अगर बीच वाले ल पढ़ न गा। हाँ, पाठशाला ना। हाँ, पाठशाला। चल दरवाजा ल खोल। दरवाजा ल खोलो। हाँ। यहू तो हमर दरवाजा बड़ जंग लग गे हे, गुद्दे रबे। भांटो। ओए। दरवाजा ल खोल रे। नहीं, मोर खुलत हे। भांटो। ओए। खुल गे। रोगहा, आँखी नइ दिखे, टूरी दिखे, झपात। मोरे सब्बो डाहर ले खुल गे यार। भांटो। ओए। दरवाजा खोलथस ते अउ कहीं खोलथस रे? दरवाजा ल खोलत रहेंव कैप्टन। खुल गे? मैं का जानों, लेड़गही टूरी के ऊपर फेंका देंव कहिके। कोन लेड़गही? अरे एक झन हे स्मार्ट गर्ल, ओकर भाई इतना दमोरी साले हा। कोन हा? चोमू। चोमू? हाँ। अभी देखथों कोन चोमू रे। देख ना, देख। Excuse me, baby. Excuse me. Oh, hi. तोर नाक झन बोहाय। हालेलुया। हालेलुलू। सुनो ना, बेबी। हाँ। आओ ना। का होगे? मैं तुम्हें बहुत प्यार करता हूँ रे चुचरी। तब ले कतिक? मैं तुम्हें ना कोटना कोटना प्यार करता हूँ रे। कोटना कोटना? सच में रे, विश्वास नहीं रे? रहन दे तोर प्यार करई ला। कैसे? देखे हन तोर जैसे प्यार करइया। सुनत हस गोंडुल? हाँ। अजी, बीड़ी तो सभी पीते हैं। वो तो है। लेकिन धुआं उड़ाता है कोई कोई। हाँ, हाँ। और तेरे जैसे प्यार करने वाला हजार मिलते हैं गोंडुल, पर निभाता है कोई कोई। अरे तेरे सारे का क्या जवाब दूं रे चुचरी? हाँ। अरे जे रस्ता में रेंगथों, हाँ। अरे जे रस्ता में रेंगथों, हाँ। उहाँ से पथरा हट जथे। ते का अस रे चुचरी, हाँ। हमर सन तो भोभली डोकरी पड़ जथे। तभे त कथों यार मैं हा। अरे चाय पीना है तो कप से पियो, केटली से नहीं। अजी चाय पीना है तो कप से पियो, केटली से नहीं। और प्यार करना तो हड़ही से करो माँ कसम। ये पेटली से नहीं। भाटो। ओए। त तोरे केटली में चाय पीही? नो हरे, नो हरे, नो हरे। चल बैठ, चल बैठ, ओ छुछरी। नमस्ते कैप्टन। नमस्ते, नमस्ते। प्रणाम कैप्टन। खुशी रहो, खुशी रहो। हाँ, लेकिन दोनों कोई ए डहन आओ, पास आओ। त कहाँ तुहर मन के ड्रेस, कहाँ हे? पहन के त आन ए दे। कैसे राज? पहिने हन तो का जी? अरे, एको ड्रेस हे? त कहाँ रे जी? बिन अक्कल के हो। अरे, हमारे स्कूल मॉडल स्कूल है, ऐसा पहनो, मॉडल बनो, मॉडल। बेबी की तरह पहनो। ये धान लूने वाला कपड़ा है, एला धान लुए ल जाथो ना, तब पहनना, ठीक है? चल भाई, वाह। हाँ, ये शादीशुदा टूरी मन घलो आ गे रे। हमन तो शादीशुदा सही दिखथन। त कैसे लाल गाय असन बैठे हो? राज। हाँ कैप्टन। मैं कोन हों रे? हमर क्लास के कैप्टन हरस जी। त मोर कोई इज्जत नहीं है रे? हावे ना जी। त कैसे कोई नमस्कार नहीं करे रे? ए बिजली बसंती, नमस्ते करो न कैप्टन ला। इही हरे रे तुहर कैप्टन? हाव। नो हवं, मैं तुहर ममा ससुर हूँ। चल भाई, भोकवी। भाटो, मोर पीढ़ा ला, कुर्सी ला। हाँ भाटो, मेरे बैग को उतारो रे। बैग ला उतारहूँ? हाँ, हिसाब से, हिसाब से दोपहर तक का भोजन है, लंच बॉक्स है। बिल्कुल। उधर बैठो। बैठ रहा हूँ, बैठ रहा हूँ। वाह रे लड़की, तेरे नजर मेरे बैग में जा रहा है क्या? इसमें बाबा जी एक ठुल्लू है क्या? मार उघार उघार के देख रहे हो। इधर रख रे। ए टुरी, खीस खीस मत करेगा। खड़े हो तो। मार गिजिर गिजिर, मोर पसंद नहीं आए। का नाम है वो? आरती। त का उतारो। चल भाई, भोकवी। का पढ़ाऊं राज? तोर मन से पढ़ा ले जी। त मोर मन से कोचई कांदा ल उसन दे खाहूं। अरे पढ़ाई के बारे में कहा जी। भोकवा हो। चलो, आज ना अचानकपुर में, वैसे अचानकपुर के जो बूटू डोंगरी नहीं है, वहाँ ना हम आसाराम बाबू के साथ लगभग 3 हफ्ता रहे हैं। बाबा जी कहते हैं, बाबा जी का हम इतना सेवा जतन किए रे, जानो मानो कोई गोबर हेरे असन हम ना बाबा जी के साथ। बाबा जी के जांग में इतना दर्द थे कि हम 1700 का झंडू बाम लगाए तब ठीक हुआ। बाबा जी उसी झन्नाट के साथ क्या कहते हैं जानते हो? तोरे सुरता म गोरी, तोरे सुरता म गोरी, मन मोर तरस जाथे ना। तोला देखे बर गोरी मोर दिल, तोला देखे बर गोरी मोर दिल तरस जाथे वो। कहाँ चल रहे हो? हत रे भोकर्री। भाटा, ए डहन आ रे। का कैप्टन? कैसे यार, यहाँ तो पूरा कोंदी कोंदा बैठे हे। हाँ ना, पूरा लेड़गी लेड़गी है। मोला समझ नहीं आथे। मोला समझ नहीं आथे यार, अस्कट लग गई है। सुन ना। हाँ। बहाना कैसे करबो? बहाना हाँ। कैसे करबो? अचानकपुर में ना, हाँ। वो सरही कुतरी नहीं है? हाँ, हाँ। तेमे ना हमर गुरुजी झपा के मर गे कहि देथन। हाँ। जा बता दे, जा, जा। बताओ। आओ। ए, राज भैया। हाँ जी। अब्बड़ दुख के बात है भैया। का होगे जी? हमर गुरुजी हमन ला पढ़ाय ला आत रहिस नी। हाँ। त अचानकपुर के सरी कुतरी म झपा के मर गे भैया। अरे, तब कइसे करना हे जी? अब ओकर तीन जान ला निकर देबो यार। होगे, होगे, होगे। ज्यादा रोए के समय नहीं हमर पास। हाँ। काबर? ओकर परिवार वाले मन घलो मुंडी उंडी हो जाव। खड़े, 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 खड़े। वइसे नऊ ह घलो नहीं आए हे। चलो, चलो, खड़े, खड़े, खड़े। गुरुजी के अचानक से गुरुजी हा एक ठन सरी कुतरी म झपा के मर गे हे, ओकर नहावन तिजनावन करना हे, ठीक हे? चलो, ठीक हे? हाँ। मैं मंत्र उच्चारण करत हूँ, ठीक हे? दोहराना हे। ओम गुरुजी कुतरी म झपाए नमः। ओम गुरुजी कुतरी म झपाए नमः। ओकर आत्मा ल शांति देवावय नमः। ओकर आत्मा ल शांति देवाय नमः। आने वाले पितर में सबो झन ला बुलावय नमः। आने वाले पितर में सबो झन ला बुलावय नमः। हाँ, गुरुजी के आधा सांस पूरा होगे। अब पूरा नहावन करे बर मोला ओकर खटिया ल झिके ल लगही। हाँ, चलो। गुरुजी खटिया ल निकालबो, है ना? गुरुजी, गुरुजी चामचटिया। गुरुजी, गुरुजी चामचटिया। गुरुजी, गुरुजी चामचटिया। गुरुजी मर गे उठा खटिया। गुरुजी मर गे उठा खटिया। गुरुजी मर गे उठा खटिया।